काशी के लोग, मूल निवासी सब है, सब कोई के चरण छू के सादर नमो बुधाय जय भीम। हम व्यास रविराज रउआ सबके एगो बहुत अच्छा प्रसंग सुनावे जा रहल बानी। बहुजन समाज के माता बहन के फरमाइश से भीम विवाह गावे जा रहल बानी। कुछ संहतिया सब है साज पर साथ दे रहल बानी, तबला पसंद दे रहल बानी हमार चाचा जी व्यास विजय रंजन जी, ग्राम नूरदीपुर जिला सीवान बिहार। ठेका पसंद दे रहल बानी चंदन कुमार अकेला, ग्राम मीरगंज पिपरा जिला गोपालगंज बिहार। बेंजू पसंद दे रहल बड़ भैया छोटू छलिया जी, ग्राम प्राणपुर जिला सीवान बिहार। आई लेकिन ओकरा पहले प्रसंग के पहले एगो चटकदार गीत लागता कैसे। यह 14 अप्रैल निचकाइल बा, औरतिया अपने पति के लगे फोन लगा के आ कहतिया कि ढेर भइल सऊदी के कमाई राजा जी, कमाई राजा जी, जयंती में घरे रौरा आइए राजा जी, जयंती में घरे रौरा। आ जाई राजा जी, जयंती में घरे रौरा। घरे रौरा आइए राजा जी, जयंती में घरे रौरा। आइए राजा जी, जयंती में घरे रौरा। कहती है कि सुनो ना, हमरा बड़ी श्रद्धा लागल रहा 3 तारीख के सावित्रीबाई फुले के जयंती रहे जनवरी में कि यही में आए रहुआ, लेकिन ना वही नहीं। फिर रविदास जी के जयंती में हमरा बड़ी श्रद्धा रहे कि रहुआ रविदास जी के जयंती में आए, लेकिन रहुआ ना वही नहीं। हम सोचतनी कि रहुआ घर रहती तो हम पंचशील तनती और रहुआ कंडील खड़ा करती, कितना निमन लागे। कहती औरतिया जहिया से चढ़ल अपरी भइल दबूदी, जहिया से चढ़ल अपरी भइल दबूदी। करत जयंती के तैयारी फेल भइल बुद्धि, करत तैयारी जयंती के फेल भइल बुद्धि। और क्या कहते कि सुना ऐसा मौका ना मिली। अरे बाप माई मातारी तो चाहते नहीं कि तू घरे आओ, आदमी
बड़ बिया तने कहबो काम करा करहा देतिया कि हई काम करे के बा हऊ काम करे के बा ओही में तू पैसा कमाए में लागल रहत। लेकिन ये जयंती के कम से कम मौका के फायदा तो उठा के घरे आ जा। कहती औरतिया मिलल बाटे मौका जन गवाइए राजा जी, मिलल बाटे मौका जन गवाइए राजा जी, गवाइए राजा जी। जयंती में घरे रौरा आइए राजा जी, जयंती में घरे रौरा आइए राजा जी, जयंती में घरे रौरा। सुनी ना रउआ कैसे भुला जाता कि आज रउआ पॉकेट में पेन बा तौन बाबा साहेब के देन बा, जौना घर में रउआ बिस्लहरी के पानी बा बाबा साहेब के कुर्बानी हो। कैसे रउआ भुलाता नहीं सब बात। कहती औरतिया का कहतिया कैसे भुलाई भीम जी के कुर्बानी, चली आई घरे और जी इहे करतानी। कहती औरतिया कि घरे चलाई, कम से कम अप्रैलो के तो बहाने आई घरे। औरतिया कहती है कि अब की पर फोन पर माना तो हम ना माने। मिलल बाटे मौका जन गवाइए राजा जी, मिलल बाटे मौका जनी गवाइए राजा जी, गवाइए राजा जी। जयंती में घरे रौरा आइए राजा जी,
चली कथा पर। आनंद राव ने पिता को दिए के सलाह, अनुज भराता पिता तुम कर दीजिए अब ब्याह। आनंद राव जी अपने पिता रामजी राव से कहतनी कि हे पिताजी, भीम जी अब ब्याहन जोग हो गए बड़े, अब इनकर विवाह कर दिहल जाई। केंगन कवि के भाव लागता, केंगन कहत रे कि हाथ जोड़ी बोली ले बचनवा ए पिताजी, कि हाथ जोड़ी बोली ले बचनवा ए पिताजी, करी दीना भीम के लगनवा ए पिताजी, करी दीना भीम के लगनवा ए पिताजी। बहुलाई अपना भवनवा ए पिताजी, बहुलाई अपना भवनवा ए पिताजी, खुशी में झूमी सब कर मनवा ए पिताजी, खुशी में झूमी सब कर मनवा ए पिताजी। लिखी राज बौद्ध गुरु गनवा ए पिताजी, लिखी राज बौद्ध गुरु गनवा ए पिताजी, गावे लाटे रवि रजना धनवा ए पिताजी, गावे लाटे रवि रजना धनवा ए पिताजी। इतना बात सुन के रामजी राव कहते कि हाँ बबुआ, सही बात तू कहत रहा कि भीम के हाथ पीला कर दिहल जाओ, हमरो उम्र अब हो गइल बा, ना जाने कब चल बसे। एने राय होता तब तक ले बेटिया पार्टी पहुंच गई, पहुंचल, शादी तय भइल, फिर उस शादी कैंसिल हो गई। फिर ठीक 3 महीना बाद दोपालीन शहर से बलंकर ध्रुते, जे रामाबाई के चाचा बड़े, रामाबाई के पिता के नाम रहे भिखु ध्रुते, आ महतारी के नाम रहे रुक्मिणी, जौन की बचपने में छोड़ के मर गई रहे लोग। मामा पोसले रहे जेकर नाम रहे गोविंद पुरक, उहे रामाबाई के पोसले रहे। एगो भाई रहे जेकर नाम रहे शंकर ध्रुते, उहे न करी शंकर ध्रुते और बलंकर ध्रुते। जात तनी लो जी कहवा लड़की खातिर रिश्ता लेके रामजी राव के दरबार में मऊ छावनी रिश्ता लेके गइल बनी लोग। आ जाके का कहतनी लोग कि विवाह सूबेदार जी, कि विवाह सूबेदार जी, विवाह सूबेदार जी, तो करी बबुआ के अपना, तो करी बबुआ के अपना, विवाह सूबेदार जी, करी बबुआ के अपना, करी बबुआ के अपना, विवाह सूबेदार जी। कही कही अर्जी हम तोह से लगाई, कही कही हम अर्जी लगाई, कर दीना अपना भीम के सगाई, कर दीना अपना भीम के सगाई। इह बात हमन के सब, इह बात हमन के सलाह सूबेदार
के अपना विवाह सूबेदार जी। विवाह सूबेदार जी करी बबुआ के अपना। विवाह सूबेदार जी करी बबुआ के अपना। रामजी राव बात पर एग्री हो गई आ कहनी कि ठीक बा हम आए लड़की देखे खातिर। कुछ दिन के बाद रामजी राव और आनंद राव पहुंचतनी लो लड़की देखे खातिर रामाबाई के बलंकर ध्रुते के गाँव में। बलंकर ध्रुते के गाँव में पहुंचल बनी आ उन्हें हाला का भइल बा कि हल चल मचल बानगरिया में। हल चल मचल बानगरिया में। बलंकर ध्रुते के दुआरी है। बलंकर ध्रुते के दुआरी है। मौछा मनी से चल के आइले रामजी राव। मौछा मनी से चल के आइले रामजी राव। बैठिले आसन मारी है। बैठिले आसन मारी है। बैठिले आसन मारी है। अभी है रामजी राव जी बैठल बनी आय अब लड़की देखे खातिर रामाबाई के देखे खातिर रामजी राव और आनंद राव पहुंचतनी कहवा आंगन में। तेजी के अपने के यहाँ के माई बहन लोग आवेला वही माई बहन लोग के भाव लगता। अपना महलिया से निकलेली रामाबाई। अपना महलिया से निकलेली रामाबाई। आई के आंगन में भइली खाड़ है। आहे आई के आंगन में भइली खाड़ है। देखी के सूरतिया रामजी राव मने मुस्कैनी हो। देखी के सूरतिया रामजी राव मने मुस्कैनी हो। मनावा में खुशी बाया पार है। आहे मनावा में खुशी बाया पार है। अभी है न करी मैया रामाबाई आंगन में घर में से निकल के आंगन में खड़ा भइली तो मेरा नाम रामा ना रहे। ओ मेरा नाम रहे रमी। रमी बाई नाम रहे। नाम जब रामजी राव सुननी तो जी किए रामा नाम धैनी। रामाबाई जी किए नाम धैनी। घर से निकल के आंगन में खड़ा भइल बड़ी रामाबाई।
तो देखी कवि के भाव लगा था कैसे हाथावा के जोड़ी हो रामा बाई लागो तारी गोर हाथावा के जोड़ी हो रामा बाई लागो तारी गोर थर थर कपेला शरीरिया गिरे आँख से लो थर थर कपेला शरीरिया गिरे आँख से लो रामाबाई झरझरो करी हाथ जोड़ के खड़ा बाड़ी आ का कहतरी झरझरो करी आ कहतरी जाना में के दुखिया पिताजी माई बाप ना मोर जाना में के दुखिया हो हाई माई बाप ना मोर चाचा चाची पोसल हो बाड़े बेटी के नाता जोर चाचा चाची पोसल हो बाड़े बेटी के नाता जोर ये रामाबाई आंगन में खड़ा बाड़ी आ थर थर कापतरी आग से लोर गिरता रामजी राव महान व्यक्ति वहाँ कहतन कि बेटी काहे रोवतरू बोलो तहार के तहार माई हवे के तहार बाबूजी हवे पहले के लोग रला लड़की देखे जाई न तो इतने पूछी कि तारा बाबूजी के का नाम हो कहाँ तहार घर हो ए बेरा तो जाता लो लड़की देखे तो बाप रे बाप कहाँ ले पढ़ले बड़ू अब तहार रोल कोड कितना हो तहार रोल नंबर कितना हो एहू से नहीं खेलू मानत तो लगे बैठा के पूरा पता लिखवावत लो एक गो बेहुदा बना सक ये छोटू भाई के मेहरारू के देखे गई रहे लो तो इनकर भाई जाके पूछत रहे इनका मेहरारू से कि अइलू हा तो ये बतावा कि क डेग चल के घरवा में से बहरी निकल के आंगन में आइल बड़ी क खल के सब्जी बनावेलू क खल के सब्जी बनावेलू तो उनकर मेहरारू कहली कि उतने डेग चल के आइल बनी जितना डेग तू लोग पाउडिल मार के आइल बड़े तो रामजी राव पूछतनी कवि के भाव लगता के हवे माई ए बबुनी के हवे पिता तोहार हमसे बताव ए बबुनी का हवे नामावा तोहार
रामाबाई के उम्र 9 बरस बा। 9 बरस के उम्र में झर तरिया रामजी राव जन पूछले बन तो बताओ तरी। रुक्मिणी माई हमर भिखी धृत पिता हमारे। रुक्मिणी माई हमर भिखी धृत पिता हमारे। रामी हवे पिताजी नामा बहो हमारे। रामी हवे पिताजी नामा बहो हमारे। अभी है रामजी राव रामाबाई के देखनी, देखला के बाद से पर पसंद पड़ गई, शादी तय हो गई। बैसाखी पूर्णिमा के दिन शादी तय भइल। अब नगरी से एक दिन पहले ही बारात निकल गई बा मऊ नगरी से। बाबा साहेब के कैसे गरदा उड़ल बाटे। गरदा उड़ल बाया सामान। गरदा उड़ल बाटे। कवि के भाव लागत है। बाबा साहेब के पिताजी इतना कोनो धनिक मनिक ना रहनी की गर्दा उड़ रहा है, लेकिन कवि के भाव लागत है। काल्पनिक बातें में कुछ डाल जाइए। कारी कारी हाथियन पर कारी कारी हाथियन पर पियरे पियरे हौदा गरदा उड़ल बाटे।
खेमहा गिर गई, एने बेटिया पक्ष होने बेटा पक्ष। अब एने करी से बलंकर ध्रुते और शंकर ध्रुते दोनों जना तिलक साज के लेके पहुंचल वालो बेटा पक्ष की ओर। आ जाता लो तो पहले के तिलकहरू रहे हैं कि तिलक जले ना चढ़ी तले पानी न पियत रहे हैं, लेकिन ए बेरा के तिलकहरू बड़े कि स्कॉर्पियो से आवते आवते पहले उ नदहे पर बना जाता लो। आ पहले के नाश्तो का रहे पहले के नाश्ता चिवड़ा मीठा। आ के में जाओ छाइटी में चंगेला में, ओकरा बाद स्टैंडर्ड में आयल तो का आई पूरी सब्जी। उ के में जाओ छाइटा में, दौरा में जाओ ना, दौरा में जाइए बड़ा आगल ठोंगा आ गल बा तो ठोंगवा पे मिठाई भरा रहता, ऊपरवा लिखा रहता वेलकम ना तो स्वागतम। आ कितने लोग लिखा हो तो ऊपरवा जय भीम जय संविधान। तो तिलकहरू ले गइल बा लो। हाँ उहे जे अब अम्बेडकरवादी के शादी बा में मनवादी लोग चल जाता तो ठोंगवा लेके जय भीमा जय संविधान दे के चोंगा लेखा मुँह कहले रहता लोग रे दादा कहीं मिठाइया कर अम्बेडकरवादी मत हो, हम तो मनवादी हो ना। तो वे तिलकहरू लोग गइल बा लोग के तिलक चढ़ावे खातिर तो नाश्ता दियाइल बा। माई बहन लोग कहता कि तनी पढ़ल तो हमरा नाश्ता के डिब्बा पर का लिखल बा तनी पढ़ल। हमरा नाश्ता के डिब्बा पर का लिखल बा तनी पढ़ल। तिलकहरू लोग उलिट के देखता तो कहता रहे पर तो वेलकम ना तो स्वागतम लिखल बा। माई बहन लोग कहते कि हाँ तो खूब पढ़निहार बड़लो हो, तू लो तो रामायण पढ़ले बड़लो तागल तो बुझाई कहाँ, संविधान पढ़ले रहता लो तब न बुझाई केंगन पढ़ल जाला। माई बहन लोग कहता जय भीम लिखल बा संविधान लिखल बा, जय भीम लिखल बा संविधान लिखल बा, तारा बहिना के ढेर सम्मान लिखल बा तनी पढ़ला। हमरा नाश्ता के डिब्बा पर का लिखल बा तनी पढ़ला। ये तिलकहरू लो नाश्ता कइल, ओकरा बाद से तिलकहरू करी तिलक चढ़ावे के बेदी बनावल जाता। आ अभी है न करी बौद्धाचार लोग पूजा के सामग्री मांगता कैसे कि उजर का पाड़ा बाए बुध जी आसन लगाई पीपर के पातिए बुध जी काला शरणम गच्छामि के हम अलख जगाई जीवन से दुख मिटी जाई है जीवन सुखी होई जाई सुनिए पहुँचे बुध पूजा सुनिए यज्ञ करता महोदय भेजी बुध के पूजा
बुध पूजा के बड़ी रुपया पुरस्कार दानी व्यास विजय रंजन चाचा जी 500 रुपया दिल बनी, 500 रुपया दिल बनी। हमारा मनोज भैया के हाथ से भी 500 रुपया कैल, हमारा नंदलाल भैया के तरफ से भी 200 रुपया देखी पुरस्कार आयल। चंदन भैया, छोटू भाई सभे के बुध पूजा में पुरस्कार दियल। हमारा तरफ से 9 बुधाय जय भीम। अब देखिए यहाँ करी बुध पूजा भइल, ओकरा बाद से सामान निकला तटे तिलकहरू लो सामान देखावता, सामान देखावता तिलकहरू लो कहा देखावता नहीं। अच्छा कलम हो, ठीक बा। तिलकहरू होशियार रहे बाबा साहब बड़ी पढ़े लिखे में तेज रहे, समय खातिर कलम ले रहे। बटुली हो, बटुली ऐसा बाटे क्यों न करी कहने से मुंह बाट ओकर बुझाते नहीं खे। छिपी है में छेद हे महाराज सारा सिरवा बहरी गिर जाई, छिपी ना झाल हो। और आइल बा आइटम कुली देखावता लोग, आइटम देखावला के बाद से माई बहन लोग कहते कि हाँ ई देखो कैसन हमार भीम महान आ कैसन बाटे ई सामान। तिलक चढ़ावे खातिर एना करी कपड़ा पहिराव जाइल जतटे तो माई बहन लोग गावेला तो कपड़ा कपड़ा पहिरी ना भीम दुल्हा कपड़ा लोगावा करेला लफड़ा, लोगावा करेला लफड़ा। जूता जूता पहिरी ना भीम दुल्हा जूता, जूता लेके भगी है कूता, जूता लेके भगी है कूता। यही में 50 प्रकार के गीत गावेला लोग। जब कपड़ा पहिरा उड़ा के जब बाबा साहब के तिलक चढ़ावल जाता, देखी बाबा साहब के विवाह जो रहे तो विधि से ना भइल रहे, लेकिन हाँ महारे समाज के पुरानी आदमी विवाह करल रहे। ओहू बेरा ब्राह्मण हमने के यहाँ ना जाओ लोग काहे, एमे बहुत भारी ब्यौरा बा। अब ओने चल जी तो ओने समय ढेर लगी, बहुत ज्यादा एमे ब्यौरा बा। जे शूद्र समाज में जे प्रधान होके उहे शादी विवाह करावे, उहे प्रधान जी बैठल बने तिलक चढ़ाव खातिर। लेकिन बहुजन समाज के माता बहन लोग के विवाह गीत गाँव में परेशानी होता, ऐसे कवि एकरा के कुछ काल्पनिक करके बौद्ध रीति से बाबा साहब के विवाह दर्शौले बड़े। काहे कि बाबा साहब जब मैट्रिक में पढ़त रहनी तबे वहाँ के बौद्ध हम स्वीकार कर ले रही। तो वह न करिए बाबा साहब आइल बनी चौका पर बैठल बनी आ तिलक चढ़ाव खातिर शंकर धुरुते खाड़ भइल बड़े। तो माई बहन लोग कहता कि तिलक लेके आइल बा, अरे तिलक लेके आइल बा, अरे लड़की के भाई चढ़ाई का चढ़ाई में तो दो पाली लौटा के ले जाई। कि तिलक लेके आइल बा, अरे लड़की के
दहेज में मिल रहा है। लेकिन कभी काल्पनिक बात बनल बड़े एकरा के आज बना के दर्शावल जाइल जाता। अब एने करी तिलकहरू लो तिलक चढ़ा के हटता आ माई बहन लो चुमावन करे आवता। तो देखी कितना निमन अपना किया के अम्बेडकरवादी समाज के औरत लोग गीत गावता लोग कि छोटू बा खइबू ना पियबू मोटइबू कैसे मनोज भाई बा खइबू ना पियबू मोटइबू कैसे भीम चारा चा में जय भीम चिलैबू कैसे भीम चारा चा में जय भीम चिलैबू कैसे ए में कुछ लोग क्या होता चंदन बा नेट वाला साड़ी पर प्लेट मारेली देखी मनवादी समाज में नेट वाला साड़ी बड़ी प्रचलित है, लेकिन अम्बेडकरवादी समाज में पंचशील साड़ी के माने होला। पंचशील ऐसा चीज है कि जे पंचशील साड़ी पंचशील गमछा पंचशील धोती धारण कर ली जे पंचशील के धारण कर ली ओकरा लगे 5 गो चीज को बनावेला। झूठ ना बोली, शराब ना पी, केहू के बेटी बहन को बुरा नजर से ना ताकी, अगर औरत बड़ी तो दूसरा के पति के ओर बुरा नजर से ना ताकी है, चोरी ना करी है, अब बिना कारण केहू के जी हत्या ना करी। ये 5 गो चीज के धारण कर ली है। वह माई बहन कहता चंदन बा पंचशील साड़ी पर प्लेट मारेली सुजीत बद बा पंचशील साड़ी पर प्लेट मारेली तो जय भीम बोले खाती चौरा में चहेट मारेली तो जय भीम बोले खाती भैया के चहेट मारेली। अनेकों प्रकार के गाड़ी गावला लो भाई बहन लो गावला के बाद से अब तिलकहरू लोग के भोजन करावे जाइल जाता। भोजन करावे जाइल जाता ओजी के अनेकों प्रकार के गाड़ी गावला लो रिमा झिमा बरखा बरसी गईले रिमा झिमा बरखा बरसी गईले तो अब तो दुआरा पर लागी गईले गाई रे बहुजन धीरे धीरे अब तो दुआरा पर लागी गईले गाई हो बहुजन जय भीम बोली कर भीम चर्चा चलली भौजी जीत बहादुर बौद्धवा कर भीम चर्चा चलली भौजी नंदलाल बौद्धवा अब तो गोड़ावा गईल बिछा लाई हो बहुजन जय भीम बोली अब तो गोड़ावा गईल बिछा लाई हो बहुजन जय भीम बोली
व्यास रविराज बौद्ध। अब तो सोहरी के लिहाले उठाई रे बहुजन जय भीम बोली। अब तो सोहरी के लिहाले उठाई हो बहुजन जय भीम बोली। जब सोहर के उठा ला तो का भइल त जे पंचशील धारण करल केहू के कोरा उठाली कौनो दुख नहीं खे। आ जे पंचशील धारण ना कैले हु जब उठाई तो गलते नियत से उठाई तो उठाओ तर का करता रे। अरे आज रटोवेले पाज रटोवेले आज रटोवेले पाज रटोवेले। अब तो कामना कतरिया लागल चोट हो बहुजन जय भीम बोली। अब तो कामना कतरिया लागल चोट हो बहुजन जय भीम बोली। नहीं लागल आजर हो नहीं लागल पाजर हो। अब तो संविधान में लागल बाटे बाकी हो बहुजन धीरे धीरे। हमारा संविधान में लागी गईले बाकी हो बहुजन जय भीम बोली। अब है न करी अनेकों प्रकार को जिगारी गावला लो वही में गावला लो कि पिछुअरिया तो घर के भीतरिया तो घर के भीतरिया मनोज बौद्ध का करेली घर के भीतरिया। 3 गो लइकन के लेके भीम चर्चा करेली घर के भीतरिया। तो कौनो पंचशील तानेला कौनो हार गुथेला कौनो कौन डील खड़ा करके संविधान पढ़ेला घर के भीतरिया। घर के भीतरिया नंदलाल बौद्ध का करेली घर के तो घर के भीतरिया नंदलाल बौद्ध भीम चर्चा करेली घर के भीतरिया। गाड़ी गावला के बाद से जब चलता तो वही में कुछ माई बहन लोग गावता और कौन चीज तो सुनी ले चंदन बौद्ध पंचरंग साड़ी पहिरस। सुनी ले चंदन बौद्ध पंचरंगी साड़ी पहिरस। अब तीर सरल के कर सरोज जा पावा सभे हो जाए भीम बोली। अब तीर सरल के कर सरोज जा पावा सभे केहू जय भीम बोली। अभी है तिलकहरू लोग भोजन कइल। अब तिलकहरू लोग के जब विदाई होता तो माई बहन लोग कहता अपने के यहाँ के लोग गावता कि मऊ छावनी के संविधान बड़ा नामी हो तनी पढ़ल तो जइह। मऊ छावनी के संविधान बड़ा नामी हो तनी पढ़ल तो जइह। संविधान के बड़ाई अपना मौगी से कहिह। संविधान के बड़ाई अपना बहिना से कहिह।
अधिकार सब पा जइहे हो तनी पहल तो जई हो। संविधान के बड़ाई अपना बहिना से तनी जाके तू कही हो।